हिन खे को कोरो पाणीअ जो भरे ॾे या हिन खे को मुसलो खणी ॾे, वीचारो उथी कोन थो सघे, पर जवानीअ में ताजुद पढ़ंदो हो। अल्लाह ताईं फरमाए थो, हे मुंहिंजा फरिश्तो, ही मुंहिंजो कुराड़ो बानो जवानीअ में रात जो उथी करे मस्जिद में वञी ताजुद पढ़ंदो हुयो। हाणे गोडल में सूर पइजी वियो आहे, खट ते बिस्तरे ते सुतो पियो आहे, पर मुफ़्त में लिखी छॾियोसि तहजुद पढ़ी छे, लिखी ॾियो मुफ़्त में। पंहिंजी जवानीअ जो क़दुरु कयो। जवानी में जिहाद कंदो हुयो, हाणे वीचारो जिहाद कोन थो करे सघे, पर अल्लाह साईं फरमाए थो लिखी छॾियो सही मैदान जंग में जिहाद करे थो पियो। ईअं हिन जो अधु सवाबु मिले न। अॻे त मस्जिद ईंदो हुयो, जमात सां निमाज़ पढ़ंदो हो, हाणे वीचारो घर में खट ते बिस्तरे ते सुतो पियो आहे, बीही बि कोन थो सघे, वेही बि कोन थो सघे, सुतो पियो आहे, इशारनि सां तो निमाज़ पढ़े पियो, पर अल्लाह साईं फरमाए थो हिनखे अधु सवाबु नाहे ॾियणो, पूरो जमायत जो सवाबु लिखोसि। अधु सवाबु न, जीअं असांजी सुन्नी सरकार अधु पेंशन ॾींदी, अल्लाह साईं फरमाए मां अधु पेंशन न ॾींदुसि, पूरी पेंशन। जवानीअ खे नेमत सम्झो, जवानी वॾी नेमत। हिकु नबी साईं जो सहाबी यादि रख, सालब बिन अब्दुर्रहमान वञे तो रस्ते सां, अचानक उनजी का गैर औरत ते नज़र पइजी वई, अचानक, जाणी वाणी बि न, ओटो नज़र पई, दां निकिरी वियसि भेणा, ही मां छा कयुमि जो जन अखियुनि सां मां सुहिणे साईंअ जी ज़ियारत कई आहे, वरी उन्हनि अखियुनि सां मां पराई औरत खे ॾिठो आहे। ॿुधो कंडियारो जा मुस्लमानो, कॾहिं तव्हां असां बि पंहिंजे दिलि ते हथु रखी करे राति जो गौर ऐं फिक्र कयो आहे, भेणा हिननि अखियुनि सां असां बैतुल्लाह जी ज़ियारत कईसीं, हिननि अखियुनि सां रोज़े रसूल जी ज़ियारत कईसीं, हिननि अखियुनि सां क़ुरान जी ज़ियारत कईसीं, हिननि अखियुनि सां अल्लाह वारनि जी ज़ियारत कईसीं, वरी हिननि अखियुनि सां पराइनि औरतुनि खे ॾिसूं, क़यामत जे ॾींहुं असां पंहिंजे नबी जे आॾो कहिड़ो मुंहुं खणंदासीं? असां मुंहुं खणण जहिड़ा आहियूं? हिननि अखियुनि सां बैतुल्लाह जी ज़ियारत कई, हिननि अखियुनि सां नबी साईं जे रोज़े खे ॾिठोसीं, हिननि अखियुनि सां क़ुरान जी ज़ियारत कईसीं, वरी हिननि अखियुनि सां पराइनि औरतुनि खे तकियो। वरी हिननि अखियुनि सां टेलीविज़न ऐं वीसीआर ते वेठा हुजऊं, वरी माण्हू चवनि साईं असांजी नीयत सही आहे, तव्हां मौलवी जी नीयत सही कान्हे, असांजी नीयत सही आहे, तव्हां मौलवियुनि जी नीयत सही कान्हे का, असां सां भली गॾु माई वेठी हुजे तॾहिं बि असांजी नीयत ख़राबु न थी। मलाइक फ़रिश्तो आहे, या त फ़रिश्तो चइबो या खदड़ो चइबो। कुरान वजीद में अल्लाह से फरमाया, अय्युहल्लज़ीना आमनू ला तदखुलू बुयूतन गैर बुयूतिकुम। अल्लाह से फरमाए, ईमान वारो, ए मुसलमानो, मां अल्लाह तव्हांखे हुकुम तो कयां त केर बि मुसलमान, केर बि मोमिन का मुसलमान मोमिन जे घर में दाखिल न थिए, हत्ता तस्तानिसू व तुसल्लिमू अला अहलिहा। इजाज़त वठो ऐं सलाम वरायो। अल्लाह से फरमाए, इजाज़त वठो ऐं सलाम वरायो। हाणे ही जेके अमेरिका जा बदमाश ऐं बरतानिया ऐं पाकिस्तान जा वॾे में वॾा बदमाश टेलीविज़न जे शीशे में असांजे घर में नियाणियुनि जे आॾो ईंदा आहिनि, हवा हिननि इजाज़त वरिती आहे कि न? अचण सां अची चवंदा आहिनि असीं अचूं था, हाणे नियाणियूं परे थियो, चवंदा आहिनि।
उते त असां पंहिंजे माईअ खे बरसां विहारे के चवंदासीं उहो फलाणो अथई, उहो फलाणो अथई। हीअ हालत असां मुस्लमान। साईं मौलवीअ खे घर में अचण जी इजाज़त न आहे, गैरत जो मसइलो आहे। पीर खे बि घर में अचण जी इजाज़त न आहे, गैरत जो मसइलो आहे। मां मुवहिदा तौहीद वारो आहियां। कुराड़े खे बि घर में अचण जी इजाज़त न आहे, गैरत जो मसइलो आहे। बाक़ी अमेरिका ऐं बरतानिया पाकिस्तान जा सभु बदमाश टेलीविज़न जे शीशे में असांजे न्याणियुनि जे आॾो वेठा आहिनि। हिते वॾी गैरत। मां जो हितां मदरसे में बीही करे कंहिंजे घर ॾे तकिया त गोली हणंदो। पंहिंजे घर में बीही करे कंहिंजे घर में मां तकिया, एॾी गैरत आहे जो गोली खणी हणंदो। त मौली साहब तोसां मुहबत आहे पर तूं घर में छो तकी? बाक़ी सॼो ॾींहुं घर में टेलीविज़न, पूरी दुनिया जा बदमाश घर में न्याणियुनि जे आॾो असांजे वेठा रहो। हुते वॾी अहिड़ी ॿुॾी मरणु खपे, अहिड़ी गैरत कोन्हे। गैरत खे अहिड़ी नालीअ में वञी उछलाइजे। अंधी गैरत असां मुस्लमान। सुठो आहे वाक़ई तोखे इहा गैरत आहे, असीं मञूं था तूं धारे मर्द खे लियो पाइण नथो ॾी, पर हूअ गैरत हू दुनिया जा बदमाश सभु घर में टेलीविज़न में न्याणियुनि जे आॾो असांजे वेठा आहिनि। उते तोखे गैरत चई कान थी, उते चई तो नियत सही आहे। रसूल सल्लम जे आॾो अम्मा आशा सिद्दीक़ा में सलमा वेठियूं आहिनि। हिन हिकिड़ो नाबील साहब बि आयो आहे, चए थो साईं मूंखे उहो सेखारियो जेको अलाह मूंखे सेखारियो आहे। साईं फरमा कू मां आशा तूं बि उथी वञ, उम्मे सलमा तूं बि उथी वञ। अम्मा आशा फरमा से अफऊ आहे, मां सयूं त नाबीना असांजो रूहानी बचिड़ो आहे। असां कुंड में वेही थियूं रहूं, सबक वठी करे हलियो वञे। फरमायूं अफहमियान अलस्तुमा तुबसिरानिही, फरमायूं हू नाबीना त तव्हां त नाबीन कोन हो। जे हुनखे तव्हांजे ॾिसण जी इजाज़त न आहे त तव्हांखे बि हुनजे ॾिसण जी इजाज़त न आहे। अम्मा आशा सिद्दीक़ा जी नऊज़ बिल्लाह नियत सही कान्हे, असांजे माइनि जी नियत सही आहे। बाक़ी अम्मा आशा जी नियत सही कान हुई, तव्हांजे करे चईं भले वेठो हुजे, मुंहिंजी नियत सही आहे, बच्चो आहे मुंहिंजो वेठो हुजे, असीं कुंड में वेही थियूं। असुल नियत जे सही हुजण जो मक़सदु न आहे। हिन मुस्लमान जी बग़ावत आहे त ख़ुदा ऐं ख़ुदा जे रसूल सां बग़ावत आहे। ही चए थो साईं पर्दो असांजे तरक़ी में रुकावट आहे। पर्दो असांजी हाणे छोरनि जे पढ़ाइण में अंग्रेज़ी पढ़ाइण में ढो कोन थियो आहे, वरी छोरियूं बि अंग्रेज़ी पढ़नि। छोकिरनि जे पढ़ाइण में हिनखे ढो कोन थियो, छोकिरा पढ़ी पास थिया, हाणे वरी छोकिरियूं। हाणे सभई जो ई पढ़ंदा, 10 ई पुट जो पढ़ंदा, अंग्रेज़ी डॉक्टरी पढ़ंदा, सभिनी खे नौकिरी मिलंदी। तॾहिं त नौकिरियूं महांगियूं थी वई। जेके बि घर जा भाती आहिनि सभु जो अंग्रेज़ी पढ़ंदा त केॾो नौकिरी मिले। हाणे परेशान आहिनि माण्हू, आपघात था कनि सभई। अब मौली को तव्हां ॾिठो ॼण आपघात कई हुजे? मां त ख़ुदा जी ज़ात जो कसम खणी करे चवां थो, असांजे मदरसे मां जेकर को निकमे में निकमो शागिर्द फारिग थींदो आहे तॾहिं बि रोज़गार सां लॻी वेंदो आहे। निकमो हूंदो नी कंहिं न कम जो, पर इल्म हाणो थी पियो मिड़ई आलमनि सां गॾु रहियो 10 साल, फारिग थींदो त हर को चवंदो साईं भला असांजे घर अच, उते ॻोठ में अचे 1000 रुपया असीं पघार बि ॾींदासूं, 3 वेला मानी बि ॾींदासूं, बुख कोन मरंदो, अलाह से हुनजो रोज़गार। मां जोगी फ़क़ीर आहियां, मुंहिंजी कहिड़ी हैसियत आहे? हवा जोगियुनि जी हैसियत आहे? ॾिसो था पिया तव्हां बाज़ार में जोगी पिनंदा था वठनि, कहिड़ी हैसियत आहे जोगियुनि जी?
पर तव्हां मूं सां सफ़र करे ॾिसो, ख़ुदा जी ज़ात जो कसम, अमीर ऐं रईस ऐं सरदार असांजा हथ था चुमनि। या मुंहिंजी इज़त न आहे या क़ुर जी इज़त आहे। जेको ख़ुदा कुतनि ऐं ॿिलनि खे थो खाराए, तव्हां पंहिंजे औलाद खे क़ुर मजीद पढ़ंदो त बुख मरी। असांखे त ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे, माण्हू खाराईंदा आहिनि सवाब जी नीयत, सवाब जी नीयत सां खाराईंदा त मौलवी साहिब असां वटि रुॻो चांहि पीअंदो त असांखे सवाब थी। तूं पंहिंजे औलाद खे जेकर क़ुर मजीद पढ़ाईंदे त मरंदे त क़ुर मजीद पढ़ंदो ई। अंग्रेज़ी पढ़ाईंदे मरण खां पोइ जो तुंहिंजे क़बर ते बीही करे चए ABCD त क़बर जो अज़ाब माफ़ थींदी या अञा मोचड़ा वधीक लॻंदा? घटि में घटि छोकिरनि खे होॾे पढ़ायो, भला छोकिरनि खे त क़ुर मजीद पढ़ायो। चई पर्दो कराइण असांजी तरक़ी में रुकावट। अल्लाह ने फरमाया, या अय्युहन नबी कुल अज़वाजिक व बनातिक व निसाइल मुमिनीन युदनीन अलैहिन मिन जलाबीबिहिन। ए मुंहिंजा सोना पंहिंजे घर वारनि खे बि फरमा, पंहिंजे न्याणियुनि खे बि फरमा, मुसलमान औरतुनि खे बि फरमा, युदनीन अलैहिन मिन जलाबीबिहिन। जॾहिं पंहिंजे घर मां का मजबूरी जे करे निकिरनि त पर्दो करे पोइ निकिरनि। छो? ज़ालिका अदना अन युरफ़न। पर्दो इन जे करे कनि था त माण्हुनि खे पतो पवे त ही मुस्लमान आज़ाद औरत आहे। माना मुसलमान औरत जो कम ही पर्दो आहे। जेका बेपर्दा औरत बाज़ार में घुमे, इहो मुसलमान औरत न आहे, या त हिंजाणी या काफ़िराणी या बाग़रियाणी आहे। मुसलमान औरत जी पहचान ही पर्दे में आहे। अॼोके दौर में बाज़ार कंडियारो जी में तव्हां चक्कर लॻाईंदव त हिंदुनि जी माई तव्हांखे वाङनि जी माई ॾिसण में कान ईंदी। जेकर हिंदुनि ऐं वाङनि जूं मायूं हूंदियूं तॾहिं बि हया में पर्दे में हूंदियूं, पर मुसलमाननि जी औरतुनि खे हया ऐं पर्दो कोन्हे को। धारनि मर्दनि सां ईअं ॻाल्हाइनि, पुलिस सां थियूं ॻाल्हाइनि। अञा पुलिस सां बि कुझु ईअं ज़ुल्म आहे। ॿियो छा आहे? हीअ मुसलमानी आहे। पाण घर वेठो आहे, छोकिरी साईं कॉलेज कंहिंसां वई आहे, छोकिरी साईं रक्शे वारे सां। रक्शे वारो हिनजो चाचो लॻेसि, मामो लॻेसि। टांगनि वारनि जे हवाले असां पंहिंजूं न्याणियूं करे था ॾियूं, रक्षनि वारनि जे हवाले पंहिंजूं न्याणियूं करे था। इन खां वधीक बेग़ैरती आहे त न? इहा निमाज़ करे कम जी, इहो रोज़ो करे कम जी, इहो दीन करे कम जी, पर पंहिंजी गैरत त बचाए। कुरान मजीद में अल्लाह साईं फरमायो, वकुल्लिल मोमिनीन यग़ुज़्ज़ू मिन अबसारिहिम व यहफ़ज़ू फ़ुरूजहुम। ए मुंहिंजा सोना नबी मोमिननि खे फरमा तो बि पंहिंजे अखियुनि खे झिको कनि। बाज़ार में जेकर का गैर औरत बेपर्दा ऐं बेहया थी करे घुमे, जेकर हुनखे हया नथो करे, तव्हां मुसलमान हया कयो। चवंदा साईं कराची हैदराबाद में उते औरतूं बसि ईअं घुमंदियूं। कराची हैदराबाद अजीब दस्तूर आहे। वरी असां जेके हितां नेक दीनदार निमाज़ी ही पंहिंजूं मायूं जोड़ाई वठी ईंदासीं त उहे वरी बुरका उते लाहे फिटा कनि, बुरका उते घर में लाहे, वरी जीअं ॿियूं मायूं घुमंदियूं पियूं क्लिफ्टनि ते, कियामाड़ी ते, वरी असां दीनदारनि जूं मायूं साईं ओॾाई कंडियारे में त जमायती आहिनि, ॾिसी वठंदा हुआ भला मौलवी। हाणे हिते कंडियारे में कराची में त को जमायती कोन्हे, को मुरीद त कोन्हे नी कराची में। कराची में कहिड़ो हाणे सुञाणंदो कोन मूंखे, माईअ खे चवंदो हाणे इहो बुरको हिते फिटो कर, असांखे हल त हलूं घुमण।
अल्लाह ताईं फरमाए इन्नल्लाह खबीरुम बिमा यसनऊन। ओ दुनिया जा इंसानों जे कंडियारे में मां खुदा मौजूद आहियां त कराची में भी आहियां, जमायतन को डिजी थो, मुरीदन को डिजी थो, ॻोठ वारनि ऐं शहर वारनि को डिजी थो त मतां मयारू ॼनि त माईअ खे ईअं वठियूं थो वञे बेपर्दा। अल्लाह साईं फरमा तोखे हया नथो अचे जो मां ख़ुदा खां डिजी जमायतुनि जो डिजी ठही थो त मतां तो ॻोठ वारा ॾिसनि था भाई माईअ खे बेपर्दा वठी थो वञे, बाक़ी ख़ुदा जो ख़ौफ़ न आहे। वकुल लिलमुमिनात यग़ज़ुज़न मिन अबसारिहिन। अल्लाह ताईं फरमाए सोना मोमिननि खे भी फरमा त पंहिंजे अखियुनि खे झिको कनि। वला युबदीन ज़ीनतहुन, पंहिंजे सूंह खे ज़ाहिर न कनि, इल्ला लिबूलतिहिन, मुर्सनि जे आॾो, मुर्सनि जे आॾो ज़ाहिर करे सघनि। औ आबाइहिन, पंहिंजे प्यारनि जे आॾो, औ आबाइबूलतिहिन, पंहिंजे सहरनि जे आॾो मुंहुं ज़ाहिर करे सघनि थियूं। औ अबनाइहिन, पंहिंजे पुटनि जे आॾो मुंहुं खोले सघनि थियूं। औ अबनाइबूलतिहिन, पंहिंजे मुर्सनि जा पुट अॻ जा हुआ। औ इख़वानिहिन, भाइरनि जे आॾो मुंहुं खोले सघनि थियूं। औ बनी इख़वानिहिन, भाटियुनि जे आॾो बि मुंहुं खोलण जी इजाज़त आहे। औ बनी अख़वातिहिन, भाणेजनि जे आॾो बि मुंहुं खोलण जी इजाज़त आहे। जंहिं बि मर्द सां हिन औरत जी शादी नथी थी सघे उन जे आॾो पंहिंजो मुंहुं खोले सघे थी, बाक़ी जंहिंसां बि हिन औरत जी शादी थी सघे थी उन जे आॾो मुंहुं खोलण जी इजाज़त न आहे। पोइ सौट हुजे या मासाट हुजे, मारोट हुजे या पुफाट हुजे, न जे आॾो मुंहुं खोलण जी औरत खे इजाज़त न आहे। अवित्तिफ़िलिल्लज़ीन लम यज़हरू, ऐं ॿार नंढा ॿार हूंदा आहिनि जेके औरतुनि जे सूंहं सोभिया खां वाक़ुफ़ थी वञनि, उन्हनि ॿारनि खे बि घर में अचणु न ॾियो। मतां चओ त हीउ तालिबा क़ुर मजीद पढ़े थो तंहिंजे करे भली डॾो थी वञे घर में अचे, न। पोइ साईं मौली क़ासिम फरमाईंदो आहे त 3 दर्जे में जॾहिं 4थे दर्जे में शागिर्द अचे त घर में अचणु न ॾियोसि। वरी मतां ईअं सम्झो के वरी गबी शागिर्द हूंदा आहिनि 6 साल पटीअ में लॻाईंदा आहिनि। तव्हां चओ त मौली साहब फतवा ॾिनी आहे त जेसि ताईं 4थे में अचे तेसि ताईं भली घर में अचे, हीअ त अञा पटी थो पढ़े। ऐं के वरी बदमाश क़िस्म जूं औरतूं हुजनि, रोल मायूं, जंहिंजो धारियल मर्दनि सां वास्तो हूंदो आहे, सोनारनि ऐं डॉक्टरनि सां हुननि जो वास्तो हूंदो आहे। पोइ चवंदियूं आहिनि मूं सां गॾु हल, मां फलाणे डॉक्टर ॾे वठी हलई, मूंखे पैसा ॾे मां तोखे सोन ठाराए ॾियां, मूं सां गॾु हल फलाणो दुकानदार मुंहिंजे वास्ते वारो आहे, मां तोखे कपिड़ो वठी ॾियां। आरियूं रोल मायूं, बाज़ारी मायूं, जंहिंजो धारियल मर्दनि सां वास्तो आहे, अहिड़ियुनि कुराड़ियुनि खे बि घर में अचण जी इजाज़त न आहे। भली कुराड़ी हुजे पर धारियल मर्दनि सां हुनजो वास्तो आहे, अहिड़ी शैतान जी नानी खे बि घर में अचणु न ॾियो। खदड़ा जेके आहिनि, असां वरी ॿार ॼमंदो आहे त पोइ खदड़ा ईंदा घर जे विच में अची नाच कंदा आहिनि, सही फ़क़ीर आहे। पर हिननि खे खदड़ो बि को फ़क़ीर ॾिठो, वरी उहे घर जे विच में अचनि बसि। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मनो फरमाए छॾी त केर बि कंहिं खदड़े खे घर में अचणु न ॾिए। ऐं जॾहिं ज़माने खदड़ो हुयो ॿिए खे पियो चए त फलाणी जातों शादी कजां, ॾाढी छोकिरी आहे हसीन जमीला। अच्छा नबी साईं फरमाए हिननि खे ख़बर पए थी? चयोसीं हाओ। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए अॼु खां बाद केर बि खदड़े खे घर में अचणु न ॾिए, मनो करे छॾी। वतूबू इलल्लाहि जमीआ, अल्लाह साईं फरमाए सभु सची दिलि सां तौबा कयो। तौबा कंदो त इंशाअल्लाह पर्दे वारो माहौल बनाईंदासीं। तव्हांजे घर पहिरीं सूरत इहा आहे जो पाण ॿिए जे घर न वञो। असांजो ॿिए जे घर न वेंदासीं त ॿियो छो ईंदो?
पर असांजो ईंदासीं असुल मक़सद चवंदासीं मासीअ सां तो मिलण वञा, बहानो छाजो कंदो आहे, मासीअ सां तो मिलण वञा, पुफीअ सां तो मिलण वञा। असुल हिन जी मासी ऐं पुफी सां मुहबत न हूंदी आहे, ही ॿियनि सां मिलण जे लाइ ईंदो आहे। तंहिंजे करे जेकर तोखे मासी सां मिलणो आहे, पुफी सां जेकर तोखे मिलणो आहे त जेको हदियो खणी वञी, मिठाई खणी वञी, लटा कपिड़ा खणी वञी, पुफी ऐं मासीअ खे घुराए करे उनखे लटा कपिड़ा हदियो ॾेई करे वापसि मोटी आ। ॿियनि सां तोखे मिलण जी इजाज़त ई न आहे। चंदसि बाक़ी माइटी छाजी आहे, माना माइटी चइबो ई न कया जो तोखे घर में अची न्याणियुनि जे विच में विहारे मानी खाराइजे पोइ माइटी आहे, बाक़ी ओताक में विहारे मानी खाराइजे पोइ माइटी आहे। वॾा मसइला पैदा था थियनि। जेकॾहिं कंहिंखे जलिजे थो बाबा घर में न अच, शरई हुकुम आहे, बसि अलाह लॼ रखे। तंहिंजे करे जेको माइट ज़ोरी करे चए त मां घर में हली मानी खाईंदुसि, उनजे लाइ नुस्ख़ो इहो त जेके न्याणियूं हुजनि उन्हनि खे कमरे में अंदरि बंदि करे छॾियो, जेका कुराड़ी खग हुजे जंहिंखे न ॾंद ॾाठनि उनखे ॿाहिरि विहारे, उहा हिन जी आजाणो करे इस्तक़बाल करे कुराड़ी, उनखां हाल अहवाल वठेसि न्याणियुनि साणियुनि जा, इनशा जानी छुटी पवंदी। वरी ॿीहर न चवंदो त मां घर में हली मानी खां, कहिड़ो ज़रूरु आहे घर में अचण जो, न्याणियुनि सां मिलण जो। हिन वानकिहुल अयामा मिनकुम वस्सालिहीन, सुभान अल्लाह। अल्लाह साईं फरमा जेकर तव्हांखे पंहिंजी गैरत बचाइणी आहे, दीन दुनिया में जेकर तव्हां चाहियो था त असांजी इज़त हुजे, पंहिंजे अखलाक खे तव्हांखे बचाइणो आहे त जेके बि गैर शादी शुदा उन्हनि खे शादी कराए छॾियो। सभिनि खे छा कराए छॾियो? शादी कराए। जेके बि गैर शादी शुदा उन्हनि खे, मर्द हुजे या औरत हुजे। अॼोके दौर में सही मुंहिंजे लाइक़ ई कोन्हे को, असां चवंदा आहियूं ऐब करे मुंहिंजे न्याणीअ जे लाइक़ ई कोन्हे। वरी जेकर का वटि न्याणी आहे साईं ॾाजे जो मसइलो आहे, ॾाजनि जे करे असां पंहिंजे न्याणियुनि जा हथा मछा करे छॾिया। जेसि ताईं ॾाजो गॾु थिए 3 लख 4 लख, न्याणीअ खे टेलीविज़न बि वठी ॾियणी आहे, सूफ़ा सेट बि वठी ॾियणा आहिनि। ही सम्झे थो बसि शादीअ खां पोइ न्याणी आहे ई कान। ओ मुस्लमान, न्याणी त मरण घड़ी तो न्याणी आहे। जीअं महीने ते पुटनि जे लाइ पुटनि खे ख़र्ची ॾे थो त महीने ते न्याणीअ खे बि ख़र्ची ॾे। जीअं साल ते पुटनि खे वॻा वठी थो ॾीं त न्याणियुनि खे बि वॻा वठी ॾे। जीअं फ़सुलु लहे थो त पुटनि खे ॾींदो त न्याणियुनि खे बि पंहिंजो वंडो ॾे। पुटनि खे ख़र्चियूं थो ॾीं त न्याणियुनि खे बि ख़र्चियूं ॾे। अञा पुट दुआ कोन कंदई, न्याणी दुआ कंदी। न्याणी तुंहिंजी मिल्कियत जी वारिस आहे। जीअं पुट तुंहिंजी मिल्कियत जा वारिस आहिनि, न्याणी बि तुंहिंजी मिल्कियत जी वारिस आहे। मरण घड़ी ताईं तुंहिंजी न्याणी आहे, पूरी ज़िंदगी न्याणी जी ख़िदमत कंदो रह। ॾाजे जे बहाने जे करे न्याणी जी ज़िंदगी ते वरी जेकर न्याणी वारा तयारनि त वरी असांजी नौजवान इहे चवंदा त नौकिरीअ जो मसइलो आहे, नौकिरी मिले त पोइ शादी कंदासीं। आहे की न? नौकिरी जो मसइलो आहे। अल्लाह साईं 1400 साल पहिरियों रसूल सल्लम जे इन्हनि ग़रीबनि खे, नबी सल्लम जे उम्मत इन्हनि मिस्कीननि ऐं ग़रीबनि खे फरमायो, इन यकूनू फुकरा युगनिहिमुल्लाहु मिन फज़ल। सचो सुभान अल्लाह। अल्लाह साईं फरमा जेकर मिस्कीन हूंदव, ग़रीब हूंदव, शादी कंदव, मां अल्लाह शाहूकार करे छॾींदोसां। हिकिड़ी शादी कयो, भाग न खुले त हणोसि ॿी पहाड़, अञा भाग न खुले त वरी 3 शादी कयो, अञा भाग न खुले त 4थी बचे पंहिंजी क़िस्मत। छो न तूं भाग? इंशाअल्लाह पोइ औलाद थींदो त पोइ बरकत ई बरकत आहे, पोइ भाग ई भाग। शादीअ खां सवाब मांगो, कॾहिं कॾहिं घर कयो,
शादीअ खां पोइ माण्हू घर कंदो। वरी असांजा नौजवान चवंदा अथई मूंखे हीअ न खपे, मां डॉक्टरी पढ़ियो आहियां। हा, सिंध यूनिवर्सिटी में जो पढ़ंदासीं त पोइ हिन पंहिंजे नियाणियुनि ते अखी कर ॿुधनि। मूंखे डॉक्टराणी खपे या मास्तराणी खपे, जंहिंजो मथो उघाड़ो हुजे उहा मूंखे खपे, इहा शरीफ़ मूंखे न खपे। अॻे ज़माने में चवंदा असांजा वॾड़ा त चरी सां बाज़ार में न वञो, चरी थी घुमे। साईं कहिड़ी आहे चरी? साईं जंहिंजो मथो उघाड़ो आहे या चरी आहे। अॻे ज़माने में जंहिंजो मथो उघाड़ो हूंदो चवंदा चरी आहे। हाणे जंहिंजो मथो उघाड़ो आहे बेपर्दा बाज़ार में घुमे थी, चवनि था साईं इहा डॉक्टराणी आहे, मास्तराणी आहे, पढ़ियल लिखियल। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मेराज वारी रात मां हिकिड़ी औरत ॾिठमि जंहिंजा मथे जा वार ज़ंजीरनि सां ॿधल हुया, हेठों बाहि जा मच पिया ॿरनि। फरमायूं जीअं मच्छीअ खे पचाइबो आहे उन औरत खे पचायो पियो वञे। मां पुछा कमि जिब्रील कहिड़ी औरत आहे? जिब्रील अर्ज़ कयो सोना हीअ उहा औरत आहे जेका दुनिया में गैर मर्दनि जे आॾो मथो उघाड़ो करे घुमंदी। अॼोके दौर में असां वटि शादी थींदी, चङा भला असांजा दीनदार नेक निमाज़ी मुवहिद तौहीद वारा असांजे वाइदनि में चीखूं कंदा आहिनि, रड़ियूं कंदा आहिनि, दाऊं कंदा आहिनि, चवंदा वॾो को हिननि जहिड़ो जुनेद बगदादी आहे ई कोन। वरी शादी जो थींदी त शादीअ जे मौक़े ते कंजर न कंजरनि जूं केस्टूं वठी करे अची घरनि में डेग ते वॼाईंदासीं। पोइ असां मुस्लमाननि जूं नियाणियूं मथे मां रवा लाहे करे चेल सां ॿधी करे जीअं भोलियूं नाच कंदियूं आहिनि, भोलियुनि वांगुरु नाच थियूं कनि, ऐं असां वरी चौबाद दाइरो ॿधी करे ख़ुशियूं था कयूं साईं मुंहिंजी नियाणी वाह जो थी नाच करे। अल्लाह से को दुआ है, अल्लाह से असांजी हाज़िर क़बूल मंज़ूर फरमाए। वमा तौफ़ीक़ रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनह व फ़िल आख़िरति हसनतम व क़िना अज़ाबन नार। या अल्लाह ॿिन्हिनि जहाननि जूं भलायूं नसीब फरमा, ॿिन्हिनि जहाननि जे बुराइनि खां बचा। इन दुनिया मां इस्लाम सां ईमान सां ihसान कामिल सां ख़ात्मो बिल ख़ैर फरमा। या अल्लाह बेदीननि खे दीनदार बना, बेनमाज़नि खे निमाज़ी बना, बीमारनि खे शफ़ा कामिल अता फरमा। या अल्लाह मरीज़नि खे सेहत नसीब फरमा, बे औलाद खे साले औलाद नसीब फरमा। या अल्लाह मज़लूम मुसलमाननि जी मदद फरमा, मुजाहिदीन जो रुकावटूं दूर फरमा। पाक प्रोडक्शन सखर तरफा स्पेशल सुखड़ी पेश कजे थी। मोहतरम जनाब हाजी सुल्तान अहमद चन्ना साहब एल्बम हिक पाक हरम पेश आहिनि चंद झलकियूं। मां घोर थे सिर सदके कयां तुंहिंजी बीह क तुंहिंजे नज़ारनि ते ए पाक हरम रहमत थी वसे तुंहिंजे ऊचे ऊचे मुनारनि ते। मां घोर थे सिर सदके कयां ही शहरो मुन जो ॾाहो हर इंसान काबू तुंहिंजे कुर्ब में, ॾाहो हर इंसान काबू तुंहिंजे कुर्ब में। पैगंबर प्यारा पिरी, पैगंबर प्यारा पिरी पोढ़ो तोड़े जवान, पोढ़ो तोड़े जवान काबू तुझे कुर्ब में। ॾाहो हर इंसान काबू तुझे कुर्ब में। हा हा थोरन खां सवा, हा हा थोरन खां सवा पूरो पाकिस्तान, पूरो पाकिस्तान काबू तुझे कुर्ब में। पूरो पाकिस्तान काबू तुझे कुर्ब में। पैगंबर प्यारा मुँह में ऐब हज़ार हज़ार, मुँह में
मुंह में ऐब हज़ार हज़ार माफ़ी